Found you in the hallway rack, tag from some forgotten store, handle scratched, a little cracked, rain stains on the floor. Who left you leaning by the wall, half folded, still prepared, like you were waiting for the call to prove somebody cared. Leftover umbrella, I'll take you home. If they don't come back, you're not alone. We'll dance through puddles on our own. Leftover umbrella, you're my unknown. हावासँगै उड्छु म खुला बाटो रोज्दै, सपना बोकी हिँड्छु आकाशलाई सोध्दै। डाँडाले मुस्काउँछ, घामले दिन रङ्गाउँछ, हरेक पाइला चाल्दा मन नयाँ बनाउँछ। घुम्नै मन छ रोकिँदैन यो बाटो, कहिले थाक्दैन, नदीसँगै बग्छु म, समय पनि फर्किँदैन। म त यात्रामा आफैलाई भेट्दैछु, यो विशाल संसारमा आफ्नो ठाउँ खोज्दैछु। बिहानीको कुहिरो बिस्तारै हट्दैछ, नयाँ दिनको सुरुवात मनभित्र। Ada camping, camping mà, cái campfire. Campfire ở đây nhá. Hello, सानो हात
ठुला सपना आँखामा उज्यालो संसार यो भएन गुरु भन्नु पर्यो खोइ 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 परि रहेछ ओ तिमीला गाजो भयो केही मिठो बात गरा राते सही झल्किँदैछ